सजनो जीतेड़ी बाजी हारो गया। अरे चौपड़ पासा राखो बगल में, थे जीतेड़ी बाजी हारो गया। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीती बाजी हारो गया। कवि पहलो उदाहरण देवे के जीतेड़ी बाजी हारवो कन केवे। रे हाकिम होकर न्याय न जाणे, रे उनका ओहदा भारी क्या, छतरी होकर पीठ दिखा दे, वो राजा छत्रधारी क्या। छतरी होकर पीठ दिखा दे, वो राजा छत्रधारी क्या। हो जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीतेड़ी बाजी हारो क्या। कवि केवे, हाकिम होकर न्याय नहीं जाणे, उनका ओहदा भारी क्या। देखो, ओहदो मिल जाए, पण ओहदा का बारा में जाणे नहीं, बिन केवे जीतेड़ी बाजी हारवो। जे बियाण का गाम में सरपंच बणा दे नहीं, गांव का बाद में आए बतलावे, अब के 5 साल की खातर मूसळ के धजाबंदगी भाई। अब गांव का ही खोलेड़ी पाछी और कोनी खुले बा। कोई हार्ट अटैक are खुल जाए तो एक अलग बात है, बाकी बा कोनी खुले, बस बंदगी जकी बंदगी। क्योंकि 3 साल ताणी तो बिन ओई कोनी ठा रे के सरपंच वाला कानून पास कठूं कराया जाए, पर साल डेढ़ एक बच्चा के देना गांव का कोनी करवा दे। हाकिम होकर न्याय नहीं जाणे, उनका ओहदा भारी क्या। अरे छतरी होकर पीठ दिखावे, वो राजा छत्रधारी क्या। जलम तो छतरियां के घरां लेवे, अरे खंखारा के सागे जीव निकल जाए, वे भी जलमिया बिन जलमिया बराबर है। अरे जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या। चौपड़ पासा राखो बगल में, फेर जीतेड़ी बाजी ने हारो क्या। आ मिनखा देही मिलगी, इन केवे चौपड़ पासा राखो बगल में, फेर जीतेड़ी बाजी ने हारो क्या। लख 84 भुगत्यां बाद में पाछो मौको आवे। तो कवि दूसरा चरण में केवे, हो ब्राह्मण होकर वेद न जाणे, ब्राह्मण होकर वेद न जाणे। ब्राह्मण होकर वेद न जाणे। ब्राह्मण होकर वेद न जाणे। वो बामण ब्रह्म ज्ञानी क्या। साधु होकर तिरिया राखे, वो साधु तपधारी क्या। साधु रे होकर तिरिया राखे, वो साधु तपधारी क्या। रे तिरिया होकर गला काट दे जी। हो तिरिया होकर गला काट दे। वो पतिव्रता नारी क्या। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीतेड़ी बाजी हारो क्या। केवे ब्राह्मण होकर वेद नहीं जाणे, वो बामण ब्रह्म ज्ञानी क्या। जलम बामणां के घरां ले लियो। अरे तिथ पूछे जणा पंडित जी मंगलवार बतावे। बे भी जलमिया बिन जलमिया बराबर है, जनेऊ घालवा बामण थोड़ी हुए। मैं तो फेरां हूं पहली घालनी पड़े, उपाय कोनी। ब्राह्मण होकर वेद नहीं जाणे, वो बामण ब्रह्म ज्ञानी क्या। अरे साधु होकर तिरिया राखे, वो साधु तपधारी क्या। अरे तिरिया होकर गला काट दे, वो पतिव्रता नारी क्या। जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या। हैं? हाँ, बिल्कुल, माजियान का घाटे में आसाराम नारायण स्वामी रहने। बिल्कुल, बिल्कुल। क्योंकि साधु कह रहे, तिरिया को कोई काम कोनी हुए। एक बगीची के मायने एक महाराज हा और 6 घंटा नींद लेता और बाकी थाने बताऊं, 18 घंटा माला फेरता और भगवान को नाम लेता, अता जोर का संत हा। जखां के कहवे कि कीर्ति कलंक जैसी, बड़ाई ने बिच्छुन जैसी, नागिनी सी नारी है, ऐसे संत मिले जांसे विंदना हमारी है। जखां के बड़ाई तो बिच्छू के समान ही, कोई बड़ाई करतो नी बीकी जणा बिच्छू का सा डंक लागता बीके। कीर्ति करतो जणा वो सोचतो कि आपण पर कलंक लगा रहा है, आपणी कीर्ति कोनी। आजकल आळा तो कीर्ति की जरूरत है। बाबा जी के 100 ढोलियां गेल गेल ही चाले। बाट कोई झोळा मूं ही काढे है दूध ताणी। क्यों बीं में 1.25 किलो मावे तो आपां मकड़ावां जको तो तोक ही हुए। हाँ, अब प्रेमी सज्जनों कहवे, भाई बाबा जी 18 घंटा माला फेरता रहा, आपका भगवान में लीन रहता। अब एक गांव में कोई टाबर हो, बोल्यो कि गुरुजी का चेला बणस्यां, पूछेड़ा संत है। गुरुजी ने जार बोल्यो, गुरुजी ज्ञान द्यो। जणा बोल्यो, बेटा टाइम आबा दे, देस्यां। बोल्यो, ज्ञान या कोई आळिया में थोड़ी पड़ी है जको तने उठार दे दूं, टाइम है देस्यां। अब वो चेलो कोई बात कोनी, 5-4 दिन और गुरुजी की सेवा में लाग रह्यो और 6-7 दिन यार और गुरुजी कन तो वो बोल्यो, गुरुजी ज्ञान द्यो। अरे बोल्यो, देस्यां यार, ठमज्या, यां काई पूछे है इतनी जल्दी, टाइम आसी ना मैं मते दे देसूं। ठीक। अभी गांव में एक विधवा लुगाई, जकी को मोट्यार मरगो। प्रेमी सज्जनों, बा सोच्यो, आपां भी भगवान की भक्ति में लीन हो जावां। इस संसार के मायने खांडा की धार है। प्रेमी सज्जनों, बा भी बगीची के मायने जावे, ठाकुर जी की सेवा करे और धूणो बुहार आवे बाबा जी आळो और घंटा खांड ने पाछी आ जाया करे। अब बाबा जी के काई एक बिलाई आयगी बगीची में। बिलाई आयगी जणा बाबा जी ने काई बात थोड़ी फूटरी लागी। फूटरी लागी जणा बाबा जी जको दूध पीता बीं मूं अतोक दूध छोड़ण लागा बीं बिलाई ने। अब आ बिलाई बीं दूध की उडीकना में काई कर्यो, बीं बगीची में हिलगी। अब आ विधवा काई कर्यो, एक दिन बाबा जी ने कह री है, बोल्यो, बाबा जी, थाने तो कोई मांगता ने लेणो पड़े दूधड़ियो, एक गाय लियाओ, दूध देस्यूं मैं, चरा देस्यूं मैं, तातो मैं कर देऊं, बिल्लो देऊं मैं, तो थाके तो दूध को पड़्यो हाथ आबो करे रे, थकाली मिनकड़ी कई जचबो करे काम। तो बाबा जी के कमी तो कां की हुए कोनी। बाबा जी दियो ऑर्डर चेलां ने, बोले, कोई बात कोनी, एक गाय लियो। जणा देसी नागौरी गाय ले आया। अभी गाय के 6 किलो दूध, बा विधवा के तो घंटो खांड आती बीं बगीचे में। अभी गाय का चक्करां के मांय थाने बताऊं, पहले तो घास ले आवे जणा 2 घंटा बीं में लागे, पछे बीने दूवे, पछे तातो करे। बाबा जी ठमो ना, कहतो बतलायो क्यों थे मने बीच में? नहीं, सुणो पहले एक बार यां। नहीं, देखो, बात को कई भाव है, भजन और भोजन को भाव है। अरे मैं थाने कोन 1 बजबा ही कोन दिया, पहली दिखा दे ये आप वालो काम। 1 कठे बजबा दे हाले, ए पहली दिखासी के हाँ मैं भाई हाँ। तो प्रेमी सज्जनों कहवे, अब बीं लुगाई को, बीं विधवा को काई हो, पूरो पूरो दिन बीं बगीची में बीते लागो, जणा गांव में नुगरां की कमी कोनी हुए। गांव का दो चार आदमी मन में विचार कर्यो के ओ बाबा जी तो माड़ो है। आ लुगाई सारो सारो दिन ई बगीची में रहे। बे पड़्या किड़कार पांच चार जो बाबा जी ने कूट लियो। कूट लियो जणा गांव भेळो होगो, भाई बाबा जी तो सांतरो, इने कियां कूट्यो? बोल्यो, इयां वाणी कूट्यो। बोले, आ लुगाई सारो सारो दिन अठे काई करे, इयां कर करार बाबा जी को ब्याव करवा दियो जी बीं ऊं। अब बाबा जी को ब्याव करवायो जको बाबा जी पज्यो बीं ग्यार के मायने, जो कणा तो छोरां के पाटी, कणा छठी की किताबां, कणा सातवीं की किताबां, यां कर पांच चार छोरा होगा। अर वो भजन तो भूलीज गो अर बा माला खूंटी में टकगी। अब वो चेलो कहे, बोले, गुरुजी ज्ञान दो ने। जणा बाबा जी कने गेडियो पड़्यो, तो उठार दो मंगरा के माय मेल दी। बोले, ज्ञान ओ ये बिलाई मत पाळ लीजे। बिलाई भूल री मत पाळ लीजे। बोले, मैं बिलाई नी पाळतो तो आज मेरा ए ढंग कोनी होता। क्यों? के बा माळा माळी खूंटी में टंगी। तो साधु के लुगाई के कोई काम हुवे ही कोनी है। तो केवे साधु होकर तिरिया राखे, वो साधु तपधारी क्या? अरे तिरिया होकर गला काटती, वो पतिव्रता नारी क्या? जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या? चौपड़ पासा राखो बगल में, फिर जीतेड़ी बाजी ने हारो क्या? तो कवि अंत में केवे, हो भाई होकर भेद राखे। ओ भाई होकर भेद राखे। उनका भाईचारा क्या? अरे मित्र होकर कपट रचावे, उस भड़वा की यारी क्या? मित्र होकर कपट रचावे, उस भड़वा की यारी क्या? अरे बैठ सभा में मिथ्या बोले। बैठ सभा में मिथ्या बोले। उनकी साझेदारी क्या? अरे अणतुराम उस्ताद हमारे, मूरख संग लाचारी क्या? अणतुराम उस्ताद हमारे, मूरख संग लाचारी क्या? रे करो भजन मत डरो किसी से। करो भजन मत डरो किसी से। रे न माने बिन कहना क्या? करो भजन मत डरो किसी से, न माने रे बिन कहना क्या? कवि कहे करो भजन मत डरो किसी से, न माने बिन कहना क्या। प्रेमी सज्जनों, एक तो भजन करती टाइम डरणो नहीं कोई का बाप हूं ई। क्यों? डरबाळो काम वो करे जो मीटर मूं सीधा तार घाले। ए बिजली वाला तार घाले ने मीटर मूं सीधा, बिल ऊं डरतो, वो डरे के कणा फ्लाइंग वाला आ जाए, या चोरी अन्याय करे, या कोई ने गेले चालता ने गाळ काढे, वो डरे। भजन और सत्संग में डरबा को काम कोनी हुया करे। करो भजन मत डरो किसी से, न माने बिन कहना क्या। एक नहीं माने जका ने बोळो नहीं कहणो। समझे जको तो आधी बात में समझ जाए। आ समझदार की पहचान है। तो कवि कहवे, अरे भाई अंधे को शीशा गंजे को तेल, अरे अंधे को शीशा गंजे को तेल, तेल काम आवे क्या? अरे जी के लागे कोनी पान फूल वो बेल काम आवे क्या? अरे टप टपा टप पानी पड़े वो महल काम आवे क्या? अरे वक्त पड़्या पर धोखा दे दे, मेल काम आवे क्या? अरे जी के लागे वो ही जाणे, दूसरा ने के बेरा। अरे शेर सिंघणी एक जणे, फिर चित्ता और बघेरा। समझदार माणस के आगे, अरे समझदार माणस के आगे आधा बोल भलेरा, भाई आधा बोल भलेरा। न माने बिन कहना क्या सज्जनों, न माने बिन कहना क्या। चौपड़ पासा भाई राखो बगल में, जीतेड़ी बाजी हारो क्या। केवे भाई होकर भेद राखे, उनका भाईचारा क्या। भाई तो वे आपस में भेदभाव राखे, बे माँ का जायड़ा ही कहलावे, भाईचारो कोनी कहलावे। भाई होकर भेद राखे, उनका भाईचारा क्या। मित्र होके कपट रचावे, उस भड़वा की यारी क्या। भायला तो बण जाए, ब्याव हो जणाड़े 11,000 की माळा घाल अर पाटा पर नीचे उतारे, पछे नीचली ईंटां काढबो चालू कर दे, बा मित्रता कोनी कहलावे, बा भड़वागिरी हुवे। अणतुराम उस्ताद हमारे, मूर्ख संग लाचारी क्या। करो भजन मत डरो किसी से, न माने बिन कहना क्या। नहीं माने जका ने बोळो नहीं कहणो, क्योंकि वो माने तो हाथ कोनी। समझदार आदमी वो जो आधी बात में समझे। कवि कहवे अंधे को शीशा और गंजे को तेल काम आवे क्या। अंधा आदमी ने कोई कहवे सूरदास जी थाकी खातर काच ले आया गिफ्ट में देबा ताणी। अब अंधा आदमी के काच कांई काम को जी, ना हो तो रसगुल्ला को डब्बो दे तो बीं में सूझबा की जरूरत कोनी पड़े। अर गंजे को तेल, गंजा आदमी ने तेल की शीशी देवे हमाम आली, बा भी के कांई काम की, एक ढकणो माथा पर गेरे, दोपहर ताणी ठोडी कन टपका पड़े। ठहरे हाथ कोनी बाळां बिना, तो बीके तेल काम को कोनी हुया करे। अंधे को शीशा गंजे को तेल काम आवे क्या? अरे जीके लागे कोनी पान फूल वो बेल काम आवे क्या? वक्त पड़्या पर धोखा देवे वो मेल काम आवे क्या? टाइम पर आडो नहीं आवे, जहाँ बिहान को मेल ही काम को कोनी हुवे। नी बाजार में थाप्यां दे देर चायां पीबाळा कई मिले, अरे इको कांई घणो खर्चा को ठाकर है। यां चढ़ाए चांद पर चायां पीबो करे बिगनू। जीके लागे वो ही जाणे, दूसरा ने के बेरा। जका के खूणी आळा पर लागे ने बिने दर्द को ठा रे, दूसरा ने कोनी बेरो होवे। जीके लागे वो ही जाणे, दूसरा ने के बेरा। शेर सिंघणी एक जणे फिर चित्ता और बघेरा। समझदार माणस के आगे आधा ही बोल भलेरा। जुबान जैसी मीठी जगत में, जुबान जैसी खारी क्या रे, चौपड़ पासा राखो बगल में, जीतेड़ी बाजी हारो क्या। बोल भगत और भगवान की।